जोरदार दोनों हाथ उठा के भैया को जोश में ताली हो जाए। क्या बात है, जय हो। हमारे भाई एगो कहला सा कि हमरे खातिर तोहरा के दुनिया में भेजले बड़े हैं भगवान, बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बड़े। हो गई भाव, एगो भाव ना हो तो हमार भाई किसी आज जेखंजा मोबाइल तो एकदम दुनिया के व्यस्त कर दिले बा। वाह, सब लाइट लाइट बा लेकिन ई लाइट के जोड़ा बा। हर तू लगा हमें जब लिपस्टिक, हाँ ही भइल बा। हाँ हिले लो सारा डिस्ट्रिक्ट, हाँ तू लगा हमें जब लिपस्टिक, हाँ हिले लो सारा डिस्ट्रिक्ट। जिला टॉप लागेल हो, जिला टॉप लागेल। कमरिया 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 करेला पलप, कमरिया करेला पलप, लॉलीपॉप लागेलू। तू लगावेलू जब लिपस्टिक, अहिले लो आना डिस्ट्रिक्ट। तू लगावेलू जब लिपस्टिक, अहिले लो आना डिस्ट्रिक्ट। जिला टॉप लागेलू ओ, जिला टॉप लागेलू। कमरिया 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 करेला पलप, लॉलीपॉप लागेलू। कमरिया करेला पलप, अरे लॉलीपॉप लागेलू है। क्या बात है, जय हो, बहुत अच्छा। आइए हम दोनों बैठते हैं, फिर मिलते हैं भाई।